सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज नवरात्रा के अंतिम दिन है। भक्त सभे करतन सिद्धि दात्री के आराधना। पूजा पंडाल में उमड़ रहल है भारी भीड़। गोरखपुर मंदिर में आज उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी कैलन कन्या पूजन। हेलीकॉप्टर प्रचंड के कैल गेल वायुसेना में शामिल। ई स्वदेश निर्मित हेलीकॉप्टर है। ऋषिकेश सुलभ के भेटायत कथा चक्र सम्मान। सोनिया गांधी भारत जोड़ो यात्रा में शामिल होवे लेल कर्नाटक पहुंचलन। रेल कर्मी सभे के देल जायत 78 दिन के बोनस। मोकामा आउ गोपालगंज में विधानसभा के उपचुनाव 3 नवंबर के करावल जाए। पटना में तेजी से गोड़ पसार रहल है डेंगू। बिहार में कक्षा 8 तक के लइकन के देल जाए डायरी। इटामा के रामलीला पांडाल में लगल आग, जकरा से मचल अफरा तफरी। स्वीडन के स्वांते पाबो के देल जाए ई बच्छर के चिकित्सा नोबेल पुरस्कार। दुबई में आज हिंदू मंदिर के कैल जाए उद्घाटन। ई मंदिर में कैकन देवी देवता के मूर्ति है। ईरान से चीन जा रहल जहाज में बम के सूचना से सभे के सासत में जान अटक गेल। अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेन ड्रोन बनावे वाला भारतीय इंजीनियर विवेक लाल के लाइफ टाइम अचीवमेंट अवार्ड से सम्मानित कैलका है। हर्षोल्लास के साथे मनावल गेल गया जी के 198वां स्थापना दिवस। आजाद पार्क गया में 1000 एगो कन्या के कैल गेल सामूहिक कन्या पूजन। गया कालीबाड़ी मंदिर में संधि के साथे कैल गेल शस्त्र पूजन। बांके बाजार के अंजनिया मोड़ पर ठनका गिरे से 9 गो बकरी के हो गेल मौत। और अब कुछ खेल के समाचार। दक्षिण अफ्रीका के साथे आज तीसरका T20 match खेला जाए। भारत पहले ही से 2-0 से आगे है। एशिया कप में भारतीय महिला टीम मलेशिया के हरा दिला। तेज गेंदबाज बुमराह अब विश्व कप से बाहर हो गया। शिवा सुब्रमण्यम राष्ट्रीय खेल में 35 बच्छर बाद पुरान पोल वॉल्ट के रिकॉर्ड तोड़लन। इंग्लैंड पाकिस्तान के 4-3 से हरा के T20 series पर जमौलक कब्जा। जहां तक मौसम के सवाल है, आसमान में बदरी है, दुर्गा पूजा चल रहा है, बाकी उन्हें हथिया नक्षत्र भी है, जकरा चलते जहां तहां पानी बरस रहा है, कहूं रिमझिम तो कहूं तेज। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।